श्रोताओं, धारावाहिक के पूर्व के चार अंकों में आपने सुना भैंस सोनसागर का किस्सा। इसी क्रम में अब आप सुनेंगे राजा हरिश्चंद्र का किस्सा। लोक जीवन में ये अत्यंत लोकप्रिय है। इस पौराणिक कथा को विभिन्न अंचलों में लोक रुचि के अनुसार सुना जाता है। छत्तीसगढ़ में प्रचलित इस लोक कथा का पहला अंक प्रस्तुत है। ऋषिवर गुरु वशिष्ठ और गुरु विश्वामित्र बैठे थे। गुरु विश्वामित्र गुरु वशिष्ठ से पूछते हैं, ऋषिवर, इस आर्यावर्त में सबसे बड़ा दानी कौन है? गुरु वशिष्ठ ने तत्काल उत्तर दिया, हे मुनिवर, इस धरा पर राजा हरिश्चंद्र जैसा दानी और कोई नहीं है। ये सुनकर गुरु विश्वामित्र बोले, मैं परीक्षा लेना चाहता हूँ। गुरु वशिष्ठ बोले, अवश्य परीक्षा लीजिए। राजा हरिश्चंद्र की परीक्षा लेने के उद्देश्य से गुरु विश्वामित्र एक साधारण साधु का रूप धारण कर राजमहल पहुंचे। राजा हरिश्चंद्र ने पारंपरिक ढंग से गुरु विश्वामित्र का स्वागत करके श्रेष्ठ आसन पर बिठाकर खड़े थे। गुरु विश्वामित्र ने कहा, वे राजा से कुछ मांगने आए हैं। राजा ने सहर्ष स्वीकार करते हुए कहा, हे मुनिवर, मेरे पास जो कुछ है, वो सब देने के लिए तैयार हूँ। ये राजपाट, महल, खजाना सब आपके चरणों में अर्पित है। गुरु विश्वामित्र बोले, अपने रानी और पुत्र के शरीर पर जितने आभूषण आदि हैं, सब निकालकर राजप्रासाद से, अपने राज्य से बाहर चले जाइए। और हाँ सुनो, दान की पूर्णता दक्षिणा के बाद होती है, अतएव 2.5 मन सोना देकर इसे पूर्ण करिए। राजा बोला, हे मुनिवर, मैंने तो अपना सर्वस्व दान में अर्पित कर दिया है। दक्षिणा के लिए कुछ मोहलत दे दीजिए, अवश्य पूरा करूंगा। गुरु विश्वामित्र ने हरिश्चंद्र को एक हफ्ते का समय देते हुए कहा, एक हफ्ता में 2.5 मन सोना दक्षिणा दे देना, वरना मैं दान वापस कर दूंगा। अरे जौने अउ समय में भैया हो बोलना लगे दाऊ गा, बोलना लगे। अउ राजा हरिचंद्र भैया हो कहना लगे। अरे गुरु विश्वामित्र भैया हो बैठे जे महावै ना। अरे गुरु जी वशिष्ठ भैया हो कहन जे लगे ना। अरे कौने जे मा दानी भाई हो हावय के हम कहा हो। ए रागी भैया। हाँ। गुरु वशिष्ठ। हाँ। अउ विश्वामित्र, राजा हरिचंद सबो के सबो समाज में बैठे रहे। अच्छा। विश्वामित्र महाराज किथे, अयोध्या में कौन ऐसे दानी है? हाँ। गुरु वशिष्ठ के कह दिस। हाँ। कि भाई राजा हरिचंद, हाँ, जैसे दानी हाँ। हमर अयोध्या में कोनो नहीं है। नहीं है। ऐसे गुरु विश्वामित्र हा हाँ। बोलत हे, फिर आगे का होथे? अउ राजा हरिचंद्र भैया हो जावन जे हम लगाए, भैया हो जावन जे हम लगाए ना। अरे अपना भवन बर भैया हो जावन जे हम लगाए। अरे बड़ा अवदानी भैया हो, तोला अउ कहिथे ना। अरे गुरु विश्वामित्र भैया हो, कहन जे लगाए ना। अरे एखर परीक्षा भैया हो, मैं जेन देखा हो। आखर में गा ये दे गा। हाँ। गुरु विश्वामित्र कहिथे, अच्छा। ए राजा हरिश्चंद्र बहुत दानी हे कहिथे। हाँ। रा तो मैं परीक्षा देख के देखांव। हाँ। का करे गा, होवत बिहनिया साधु के जात आय। हाँ। साधु के भेष बनइस। अच्छा। जहाँ राजा हरिश्चंद्र के भवन रहय। हाँ। अरे होवत बिहनिया ए भैया हो, पहुँचन लगा। अरे बइठा आओ, बइठा आओ, भौंगा कहन जे लगाए ना। अउ राजा हरिश्चंद्र ए भैया हो, चरण जे धोए ना। अरे चरण धोगे भैया हो, पिए चमनारित ना। अब वही अब समय में भाई गा बोलन लगाए हो। ए दे गा। हाँ। राजा हरिश्चंद्र हा तेन अपन गुरु विश्वामित्र के मस्त चरण धोक पीस। अच्छा। अउ चरण धोक पिए के बाद हाँ। विश्वामित्र महाराज कहिथे, राजा हरिश्चंद्र, हाँ। ए संसार में तोला दानी हे कहिथे बहुत। हाँ। हे नहीं? हाँ। अउ महूँ काहीं कुछु मांगे ला आए रहें। हाँ। महूँ ल कुछ मोरो खंगे दे देबे का कहे। अच्छा। राजा हरिश्चंद्र कहिथे, महाराज। हाँ। अरे भाई, जौन मोर घर में जौन चीज होही, तौन ला मैं दे सकत हूँ महाराज, जौन मांगबे तौन मोर घर में हे तौने ला। हाँ। अब बाहिर के कहिबे त भाई नहीं दे सकूँ। अच्छा। अइसे भैया राजा हरिश्चंद्र कहत हे गा। हाँ। अरे गुरु विश्वामित्र फिर का बोलत हे संगी? अउ राजा हरिश्चंद्र ए भैया हो, बोलन जे बाला गाए ना। अरे तोरे अउ खजाना के भैया हो, चाबी जे मा दे देबे ना। अरे अइसे धन बोली ले भैया हो, गुरु अउ बोलाए ना। अरे सुंदर अउ चाबी ले दऊ गा, दाने में देवा। वाह भाई वाह। ए दे गा। हौ। जतका चाबी रहा ततका गुच्छी गुच्छी दे दिस गुरुदेव महाराज ला। अच्छा। अउ महाराज ला जब चाबी दिस ना, हाँ। तब हरिश्चंद्र ला का कहत हे संगी? का कहत हे गा? अरे चाबी अउ हम लाए भैया हो, तैं जे मा दे दे सना। अउ राजा अउ पाठे भैया हो, दाने में मिल गए ना। अरे होवत बिहनिया ए भैया गा, खाली तुम करो ना। अरे गुरु विश्वामित्र ए भाई गा, कहन लगाए हो। ए दे गा। अच्छा। गुरु विश्वामित्र रहा राजा हरिश्चंद्र ला कहिथे। का कहिथे गा? राजा हरिश्चंद्र। हौ। तैं मोला चाबी भले दे हंव कहत होबे। हाँ। ये चाबी में जतका दे हस, घर दुआर, माल खजाना, अरे अतका बड़े ताग के धागा होही। हाँ। तउनो ह मोर हो गे। हो गे। अब तैं का करबे भइया? हाँ। मोर घर दुवार ला अब तैं खाली कर दे। कर दे। अइसे गुरु विश्वामित्र रहय, हाँ। राजा हरिश्चंद्र बोलत हे गा। आगे का? ए दे गा। हो। तारामती रानी रहय, अपन भवन में बइठे रहय। अच्छा। वही समय राजा हरिश्चंद्र ओकर रानी के भवन में गिस। गिस गा। रानी हाथ जोड़ के जइसे बनिस तइसन ओकर प्रणाम करिस। हाँ। अउ प्रणाम करे के बाद कथे, स्वामी। अच्छा। आन दिन सुंदर तैं अपन मोर भवन में आवत त हाँसत गोठियावत आवत रहे। हाँ। आज तोर चेहरा देखथंव त बहुत कुम्हलाय हे, बात का हे? जय हो। राजा हरिश्चंद्र आहे तेन टरकावय, अरे कुछ नहीं होय। हाँ। नहीं तोला बताय लगही महाराज। हाँ। अरे भाई, आज नहीं तो तोर चेहरा बढ़िया दिखय, हाँ। पर आज चेहरा तोर कुम्हलाय काबर हे? काबर हे? अउ आज अच्छा ढंग के बोलत घलो नहीं हस। हाँ। का बात होगे महाराज? अउ तोरे अउ पति हे स्वामी गा, मैं जेमा हवंव ना। अउ अरजी ला सुन लेबे देवता गा, बिनती ला सुन लेबे। अरे आठे जेखर अंग हे ओ भइया हो, मोरे जे मालिक हे। अरे काबर आय तुमन देवता गा, कइसे अउ छिपावंव हो। ए राजा। हाँ। अरे तैं छिपाथस काबर? अच्छा। हे नी? हाँ। अरे तोर अंगरी ल धर के मैं सात भांवर शादी में मड़वा तरी गिन रहे हंव। हाँ। हे नी? हाँ। अउ तैं मोला छिपावत हस महाराज, हाँ। छिपा मत, मोला बता जल्दी का। जय हो। अइसे भइया तारामती रहय तेन ह राजा हरिश्चंद्र ला पूछत हे गा। पूछत हे। हरिश्चंद्र राजा फेर आगे का कहत हे? का कहत हे? तरी नरी नाना मोर ना, नरी नाना भाई हो, सिया रामा राधे श्यामा। मन मन राजा मोर गुनन भला लगे भाई हो, सिया रामा हो राधे श्यामा। होत बिहनिया मोर साधु जमैया ए भाई हो, सिया रामा हो राधे श्यामा। अर्जुनी जेखर समय में भाई गा बोलल जेमा लगाए ना। अरे होवत बिहनिया ए रानी वो साधु जेमा आए हे ना। अउ जेखर जमाना में अउ भाई गा गुरु विश्वामित्र हो ना। अउ मांगत अउ हवय भइया हो, ये दे अउ दाने हो। ए देखा। हाँ। राजा हरिचंद किथे, अच्छा। ए तारामती, हाँ। हमर घर में एक झन साधु आहे। हाँ। ओ मैं तोला पूछे नहीं हंव, मैं दान में ए घर के जतका चाबी हे, हाँ। ओला मैं अपन दान में दे देंव। हाँ। वो साधु महात्मा हा, वो चाबी भर ला मांगे हे। हाँ। अउ चाबी मांग के का किथे, जतका राज हे, हाँ। अयोध्या के। अच्छा। सतयुग में राजा जनक के, हरिचंद के रहिसे गा। हाँ। राज। हाँ। गा सतयुग के बात रागी, आगे का होत हे गा? बोलन लगे। अरे यही जे खरखा ले होय वो बोलन जे हम लगे ना। अउ तारावती रानी ये भैया हो रोवन जे हम लगे ना। अरे कहाँ आओ हम यो देवता गा जाबो जे हम कहाँ ना। अरे हो दाबी ये दाऊ मोर खाली जो करो हो। ए देखा, हाँ। राजा हरिश्चंद्र हा तेन तारामती ल किथे, का किथे? ए राज ल त मैं दान में दे दे। अच्छा। है नहीं? हाँ। अरे होवत बिहनिया हमर घर ला हाँ। निकाले लगही। हाँ। अइसे भैया तारामती ला राजा हरिश्चंद्र हाँ। बतावत हे गा। अउ वही गली खोर डहर ले हाँ। एक झन ओकर बेटा रोहित कुमार अच्छा। खेल के अपन घर में कइसे आवत हे रागी? आवत हे, वाह भाई वाह। जौने रे समय में ओ भाई मोरो बोलन भाला लागे ना। अरे रोहिता कुमार ओ भाई मोरो आवन लागे ना। अरे अनदी ना देखा ओ भाई मोरे आँखिया में अपने ना। अरे दाई जेखर ददा लो भैया मोरो देखन लागे हो। ए देखा, हो। रोहित कुमार राय का करे गा, गली खोर ले खेल कुला के आथे। आथे गा। राजा हरिश्चंद्र तारामती बइठे रहय। हाँ। मन मन में गुने, दिल में विचारे। हाँ। है नी? हाँ। काबर? ओला बिपता पड़ गे रहय। पड़ गे रहय। अब राज ला छोड़ के हम जाबो कहाँ? कहाँ? दान दे देहन तेमा हमला कोई अखरदानी नहीं। हाँ। है नी? हाँ। अरे दानी में करन बड़े राजा, अउ दान किए भरपूर। अउ 1 लाख पुत्र, 1.25 लाख नाती, अउ मिल गे माटी में धूर। करन ह घलो बड़े जनिक राजा हे गा। हाँ। है नी? हाँ। कौरव पांडव में करन ह घलो बड़े जनिक राजा हे। हाँ। अरे दानी हे, वही प्रकार के राजा हरिश्चंद्र रहय तेन बहुत जड़ दानी भैया। अच्छा। ओ महात्मा ला दान में राजपाट, घर दुआर, हाँ। धन दौलत सब ला दान में दे दिस। आगे का होथे संगी? अरे जौने जेखर समय में भैया हो बोलन जेमा लगाए। माना माना गुनाए राजा गा दिल मा विचाराए। अरे होवत बिहनिया भैया हो साधु अउ आवय ना। अने जेखर दौलत भैया हो महल अटारी ना। अउ गुरु विश्वामित्र ला भाई गा बोलन जेम लगाए हो। ए रागी भैया। हाँ। धन दौलत महल अटारी। अच्छा। अरे माल खजाना सब ओला का करे, सब ओला सुप्रीत लगावत हे। लगावत हे गा। लगाए के बाद गुरु विश्वामित्र किथे। अच्छा। हैं? हाँ। अरे अतेक तैं दान दे राजा। हाँ। हरिचंद। हाँ। पर एक ठन अउ खंगे। का खंगे हे? का खंगे हे? हाँ। अरे जब तक के भुरछी दक्षिणा नहीं होही, हाँ। तब तक के दान में शामिल घलो नहीं हे। नहीं हे। अइसे गुरु विश्वामित्र हा हाँ। राजा हरिश्चंद्र ला कहाथे। कहाथे। आगे का होथे राजा? अरे ढाई अउ माने ओ भैया हो, सोना अउ मांगे दाऊ। अउ गा सुन अउ मगैन। अरे भुची अउ दक्षिणा में भैया हो तुमन दे दव। अउ तोरे जे खरदान हे भैया हो, सफल जे होहय हो। ए दे गा। अच्छा। राजा हरिश्चंद्र गुरु विश्वामित्र किथे। का किथे गा? अतेक तैं दान देस राजा। हाँ। है नी? हाँ। अउ भुरसी दक्षिणा नहीं देस। हाँ। तब तक के दान ह पूरा नहीं होय। नहीं होवय। वाह भाई वाह। तब का दंव महाराज, मैं तोला सबो ल दे डरे। हाँ। है नी? हाँ। अब कुछ तो नहीं है मोर पास। अउ चाबी ल दे डरे, माले पूरा धन दौलत सब ल दे दे। जय हो। है नी? हाँ। अब भुरसी दक्षिणा बर कोखरो मेर उधार करिहौं। हाँ। सेठ मारवाड़ी कर जाहूं। अच्छा। अइसे राजा हरिचंद कहाथे। हाँ। आगे का होथे संगी? अरे जउने जेमा समय में भैया हो बोलन लगय, साधु गा बोलन लगय। अरे सेठे अउ साहूकारे अउ भैया हो तोरे जवनो है। अरे देखे अउ मेड़ो ले भैया हो जहाँ तक हवय ना। अउ सब अउ मोरे भाई गा होई जे महावाय हो। ए रागी भैया, हाँ। अरे सेठ साहूकार ल कहात होबे तउनो ह मोरे। हाँ। है नी? हाँ। अरे जते गा अयोध्या के मेड़ो दाही गांव गोढ़ा जइसे माले छत्तीसगढ़। हाँ। है नी? हाँ। अब जतेक हमर छत्तीसगढ़ हे तेन हा हमरे नहीं हे गा। हाँ। अइसने ढंग के भैया जतेक छत्तीसगढ़ हे, वही प्रकार के गुरु विश्वामित्र किथे जतका छत्तीसगढ़ हे तेन मोरे। हाँ। अब तैं भाई कोनो मेर जाके ला ले, पर इहाँ तैं नहीं लाय सकस। हाँ। अतका बड़ धुर्रा ला नहीं लाय सकस। ये सब मोरे। जय हो। अइसे भैया, हाँ। गुरु विश्वामित्र बोलत हे गा, आगे का बोलत हे? अउ मन मन गुनाए राजा गा दिल म विचाराए ना। अरे ढाई जेखर माने ओ भैया हो सोना कहाँ लावंव ना। अरे वही जेखर समय में भाई गा राजा हरिचंद्र ए ना। अउ तारामती रानी ला भाई गा बोलन लगा। ए रागी भैया, हाँ। राजा हरिचंद्र हे तेन तारामती रानी ल किथे, रानी। हाँ। ए गुरुदेव महाराज तेन 2.5 मन सोना मांगत हे। मांगत हे। है नी? हाँ। आए कहिथन कोनो मेर ले उधार बाढ़ी लाबो किथे त ये गांव के लाय नहीं सकत किथे। हाँ। ये जतेक बड़ छत्तीसगढ़ हे तेना मोरेच किथे। कहिथे। अब हम जाबो ते जाबो कहाँ? हाँ। अउ ये 2.5 मन सोना कहूँ नहीं देबो त हमर दान घलो सफल नहीं हो। हाँ। अइसे भैया राजा हरिचंद्र तारामती ला कहाथे गा। हाँ। आगे का होथे सखी? अब हाथ अउ जोड़ के अउ भैया हो रानी अउ बोलाए, दाऊ गा रानी अउ बोलाए ना। अउ ये कहो हफ्ता के देवता गा समय माला दे देवे ना। ढाई अउ मने दव गा सोना तोला देहंव ना। अउ रानी अउ ये दे भाई गा बोलन लगा हो। का करेगा, हाथ जोड़ के तारामती रानी किथे, भगवान, हाँ। साधु महाराज, हाँ। अउ कम से कम हमला 15 दिन के समय दे देतेस। अच्छा। 2.5 मन सोना तोला जरूर देबो महाराज। हाँ। अइसे भैया तारामती हरिचंद ये साधु गुरु विश्वामित्र ला कहाथे। आगे का होथे जी? अउ साते पसेरी भैया मखन तौले गा, मखन तौले गा, तौले में होगे थोरा देर हो। 11 बज गे भाई, मटिया अउ चटिया कहिथंव। 11 बज गे दइहा चोर, एक दिन ग्वालिन भाई छिपे भावन मेर कहिथंव। ले पहुँचाव रे दइहा चोर, भागत श्यामे लगा देखे गुवालिन कहिथंव। ये मोर रागी पकड़ाथे अचरा के छोर हो। अब जउने समय में भैया हो, जर बोलन लागे ना। अरे हाथे जे उमा जोड़े भाई, मोरो बिनती ला करे ना। अब तारामती रानी दव गा जम हरिचंद्र राजा ना। अरे डंडा शरण देवता, मैं करों परनाम ला हो। का करेगा गुरु विश्वामित्र कहिथे। अच्छा। अब ये धन दौलत मोला दे डरिस। हाँ। है नी? हाँ। अब ये 15 दिन के समय मांगत हे। हाँ। इच मेर ओखर परीक्षा दिख जथे। हाँ। गुरु विश्वामित्र राजा हरिचंद ल कहिथे, हाँ। ए हरिचंद, हाँ। तैं ह 15 दिन के समय मांगत हस, मैं एक हफ्ता दिहूं। हाँ। एक हफ्ता में मोला 2.5 मन सोन दे दे। अच्छा। तभे तोर दान ह, हाँ, सफल होही। सफल होही। अउ नहीं तोला खरत होही त हीरा सूत तैं वापस तोर दान ल ले ले। ले ले। अइसे गुरु विश्वामित्र कहाथे गा। हाँ। सीताराम ले ला मोर भैया, चले के बेरा जय जोहार ले ला हो। सीताराम ले ला मोर भैया, चले के बेरा जय जोहार ले ला हो।